हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। हाय मयारू जादा मया रे, हाय मयारू जादा मया यार, अरे हाय मयारू जादा मया रे, अरे बहुत दिना मा देखों तोला जादा मया रे, अरे बहुत दिना मा देखों तोला जादा मया रे। इनी पार बिनी पार खड़े रहिहों का उही पार, का मैं खड़े रहिहों का उही पार। ये हे हे, झाड़त हवस करेमा ला, झोंकहूँ ददरिया ला दोस। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जेन चैनल म आप मन ल हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के लोक कलाकार मन से रूबरू होए बर मिलथे। तो संगवारी हो, आज हमर साथ म हवय मीना यादव, जेन मन ह मध्य प्रदेश के रहने वाला आवय। तो इंखर मन से हमन ह गोठ बात करबो, कइसे संगीत से जुड़िन अउ कौन सा गांव के रहने वाले, सब आप मन ला हमर इंटरव्यू म देखे बर मिलही। तो मीना यादव जी, आप मन के हमर चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय। जी धन्यवाद, आप सब संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार, नमस्कार। जी, तो मीना यादव जी, अभी हमर मन के गोठ बात के सिलसिला ह तो सरलघा आघू चलबे करही। ओखर से पहिली हम चाहत हन कि हमर चैनल के दर्शक हवय, एखर मन बर आप मन ह एक सुग्घर असन गाना सुनाते, फिर हमर जो गोठ बात हवय एला तो आघू बढ़ाबे करबो। इनी पार बिनी पार खड़े रहिहों का उही पार, का मैं खड़े रहिहों का उही पार। ये हे हे, झाड़त हवस करेमा ला, झोंकहूँ ददरिया ला दोस। ये हे हे, झाड़त हवस करेमा ला, झोंकहूँ ददरिया ला दोस। इनी पार बिनी पार खड़े रहिहों का उही पार, ये का मैं खड़े रहिहों का उही पार। ये हे हे, झाड़त हवस करेमा ला, झोंकहूँ ददरिया ला दोस। झाड़त हवस करेमा ला, झोंकहूँ ददरिया ला दोस। जी, बहुत ही सुग्घर मीना यादव जी, आप मन के ये ददरिया ह। तो मीना यादव जी, आप मन हमर दर्शक मन ला बता रहिते कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे? मैं हा रहिथौं दर्री मुह गांव मा और मोर घर हा हे खाल्हे दर्री मा और मोर जिला हे डिंडौरी। तो आप मन ह ये बताते हमर दर्शक मन ला कि आप मन ह कइसे छत्तीसगढ़ी जो लोक कला मन से जुड़े, आप मन ह कइसे ये संगीत के क्षेत्र म रुझान करे, कहाँ से आप मन ह प्रेरित होए रहे हो? जी, मैं हा पढ़ाई करत रहे हूँ, त उही मा जैसे 15 अगस्त होगे, 26 जनवरी होगे, इही में मैं हा भाग लेत रहे हूँ, थोड़ा बहुत डांस करत रहे हूँ, गाना गात रहे हूँ। फिर सोचे हूँ कि मोला गाना गाना है, जैसे सुनत रहे हूँ दूसर के गाना ला ना, त मोला लागिस कि मैं खुद भी थोड़ा बहुत गाते हूँ। महू ला गाए के शौक रहिसे, त मैं हा गाए के प्रयास करेंव। त सोचेंव फिर कि गाँव गाना, फिर मोर कोई सपोर्ट नहीं करत रहिन हे, जैसे बड़े बड़े गायक होगे ना, छत्तीसगढ़ी फिल्म जो कुछ भी गाथे, वो मन कोई मोर सपोर्ट नहीं करत रहिन हे। त मैं सोचेंव कि मोला अकेले गा के सीखना है, चाहे जो भी हो जाए। त मैं हा खुद से बहुत प्रयास करेंव। जी, तो आप मन के पहला रिकॉर्डिंग कौन सा रहिसे, पहला वॉइस और रिकॉर्डिंग कहाँ रहिसे, आप मन ह बता रहिते हो? मैं हा सबसे पहला रिकॉर्डिंग रायपुर में करे रहे हूँ, स्वरांजलि स्टूडियो में। त मोर गायक रहिसे इंद्रपाल परस्ते जी। जी, तो कौन कौन सा गीत रहिसे आप मन के, बता रहिते हो? ओखर साथ मैं हा आठ गाना गाए रहे हूँ, पर सबसे ज़्यादा चले रहिसे एक ठन कर्मा गीत ओखर। जी, कौन सा रहिसे कर्मा गीत आप मन के, हमर दर्शक मन के बीच में आप मन ह बता रहिते हो, गुनगुना रहिते हो? अरे हाय सपन मा रोई डारव रे, हाय सपन मा रोई डारव यार, अरे हाय सपन मा रोई डारव रे, अरे सोचव दिन रात सपन मा रोई डारव यार, सोचव दिन रात सपन मा रोई डारव रे। साजा होतिस काटी लेतेंव सरई काट ना जाए, हाय सरई काट ना जाए। अरे कागज होतई बाँचे लेतेंव करम बाँच ना जाए, सपन मा रोई डारव यार। सोचेंव दिन रात सपन मा रोई डारव रे, सोचेंव दिन रात सपन मा रोई डारव रे। इही गाना ह रहिसे मोर सबसे फर्स्ट मा। जी, बहुत ही सुग्घर हवय आप मन के ये फर्स्ट एल्बम के गाना ह। तो आप मन ह मीना यादव जी बता रहिते कि अभी तक आप मन ह कतेक गाना होही जेन म आप मन अपन आवाज़ दे चुके हव, कतेक सारा सिंगर मन के साथ आप मन ह रिकॉर्डिंग करा चुके हव? मैं हा तो बहुत सारी सिंगर मन के साथ रिकॉर्डिंग करा चुके हौं और बहुत नया नया सिंगर है, ओकरो मन के साथ रिकॉर्डिंग करा चुके हौं। पर मोर गाना सबसे ज़्यादा हिट होइस हे दयाराम नंदा भैया जी से और फिर दयाल दास भैया जी से, जैसे बाल कुमार धारवे भैया जी से, संतोष चंदेल भैया जी से, ये मन के साथ मैं हा प्रोग्राम करथौं, त इही मन के गाना सबसे ज़्यादा चलथे। और सबसे ज़्यादा हिट मैं हा होए हौं, त दयाराम नंदा जी से होए हौं। जी, कौन सा गाना रहिस हे जेकर से आप मन ला पहचान मिलिस, हमर दर्शक मन ला बता रहितेव? हाय मयारू जादा मया रे, हाय मयारू जादा मया यार, अरे हाय मयारू जादा मया रे, अरे बहुत दिना मा देखों तोला जादा मया रे, अरे बहुत दिना मा देखों तोला जादा मया रे। अरे एती ले आही ओती ले कहिके तरसत रहिथे चोला, हाय गा तरसत रहिथे चोला। अरे एती ले आही ओती ले कहिके तरसत रहिथे चोला, हाय गा तरसत रहिथे चोला। अरे दाम्हेड़ी मा रइहौं गउके नइ पाए तैं मोला, तोर बर जादा मया यार। अरे बहुत दिना मा देखों तोला जादा मया रे। इही हर रहिसे। और मोर अउ गाना है, जैसे दयाल दास भैया जी के साथ है। जी, सुना रहितेव दर्शक मन ला। थाली मा कुटका रोटी, चारो मा पानी, हरू के पूछ डारेंव खाबे का नाही डोंगर गली। थाली मा कुटका रोटी, चारो मा पानी, हरू के पूछ डारेंव खाबे का नाही डोंगर गली, डोंगर गली दाऊ आबे का नाही। सॉरी। थाली मा कुटका रोटी, चारो मा पानी, हरू के पूछ डारेंव खाबे का नाही डोंगर गली। थाली मा कुटका रोटी, चारो मा पानी, हरू के पूछ डारेंव खाबे का नाही डोंगर गली, डोंगर गली दाऊ आहूँ दीवाना डोंगर गली रे, डोंगर गली दाऊ आहूँ दीवाना डोंगर गली रे। ये होगे। और अउ है। जी, बहुत ही सुघर हवय जो गाना मन काफ़ी ही चलिस और पॉपुलर होइस, साथ ही साथ दर्शक मन ह भी पसंद करिस, मया दुलार देइस हवय। तो मीना यादव जी, आप मन ह हमर दर्शक मन ला बता रहितेव कि अभी अवइया दिन म आप मन ह दर्शक मन बर अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके आने वाला हवा? जी, मैं ह एक ठन अउ गाना गाहूँ अभी, अभी दो चार दिन बाद वो निकलने वाले है। थोड़ा से गुनगुना रहितेव, कौन सा हवय हमर दर्शक मन के बीच म? मैं ह एक ठन अकेला गाना गाना चाहत हौं, जोन ला सुनात हौं आप मन ला। संगी ले जा मोला भगा के ओढ़रिया, हे राजा ले जा मोला भगा के ओढ़रिया, जमाना बड़ा जालिम हे। राजा ले जा मोला भगा के ओढ़रिया, जमाना बड़ा जालिम हे। संगी ले जा मोला भगा के ओढ़रिया, जमाना बड़ा जालिम हे, जमाना बड़ा जालिम हे, जमाना बड़ा जालिम हे, जमाना बड़ा जालिम हे, जमाना बड़ा जालिम हे। राजा ले जा मोला भगा के ओढ़रिया, जमाना बड़ा जालिम हे। संगी ले जा मोला भगा के ओढ़रिया, जमाना बड़ा जालिम हे। इही गाना ला मैं ह फिर से गाहूँ, अकेला गाहूँ। जी, बहुत ही सुघर हवे आप मन के ये गीत ह। तो मीना यादव जी, आप मन ह बता रहितेव कि आप मन के घर परिवार म कौन कौन हवे, आप मन हमर दर्शक मन ला बतातेव। जी, मोर घर म तो मोर पापा हे, मोर अम्मा हे, मोर दीदी हे। रुके, रुके, पास लो, फिर शुरू करें। तो मीना यादव जी, आप मन ह बता रहितेव कि आप मन के घर परिवार म कौन कौन हवय? मोर घर म मोर माँ हे, मोर पापा हे, मोर दीदी हे, मोर भाई हे, अउ मैं हूँ। जी, और आप मन ला कइसे सपोर्ट करिन शुरुआती दौर म आप मन के घर परिवार के मन ह? अउ अब का कहिथे, जब आप मन के इतना सारा गाना है जो दर्शक मन ह पसंद करथे, आप मन के पहचान हो चुके हे, तो कइसे टाइप के बोलथे आपके घर परिवार और गांव के जो हवे उमन ह? मोर घर के तो मोला पहिले से सपोर्ट करे हैं, पर मोर फैमिली वाले, मोर परिवार वाले, मोर गांव के जतिक मन हैं, वो मन कहत रहिन हे कि लड़की हे, कछु हो जाही, मत गवावा करके। पर मोर घर के ये सब नहीं सुने हैं कखरो, सब मोला सपोर्ट करे हैं। तो मैं ह आज वो सबो मन के मया दुलार से अउ आशीर्वाद से मुकाम पर पहुँचे हूँ। अउ कइसे लगथे जब आप मन के गीत संगीत ला दर्शक मन ह पसंद करथे अउ अतेक सारा आप मन के नाम हो चुके, तो आप मन ला कइसे टाइप के फील होथे अब? मोला बहुत अच्छा लगथे आप सबो मन के आशीर्वाद, मया दुलार देख के। अउ मैं ह यही चाहथौं कि आप सबो मन मोला ऐसे ही आशीर्वाद देते रहो, ताकि मैं ह आगे के कुछ और कर सकौं। जी, तो अउ अवइया दिन म आप मन ह जो संगीत लाइन हवय, एमा कुछ विशेष सोचे हो तो दर्शक मन ला बताते कि अउ आप मन ह आगे का-का विशेष करने वाला हो संगीत लाइन में? अभी तो मैं ह कुछु नहीं सोचे हौं, बस गाना ही गाहूँ करके सोचे हौं, अउ कछु तो नहीं सोचे हौं। जी, तो मीना यादव जी, आप मन से विदा लेबो। एखर से पहले हम चाहत हन कि आप मन ह हमर चैनल के जो दर्शक हवय, ओखर मन के लिए भी सुग्घर असन गाना सुना रहिथे, फिर आप मन से हमन ह विदा लेतेन। गेहूं के गा दुलिया, मया अउ पीरतिया अइसे बनी रहे। तोर मोर करम ला लिखे हे भगवान, मोला जावन देना, मोला जावन देना राजा, होगे हे बिहान, मोला जावन देना, मोला जावन देना संगी, होगे हे बिहान, मोला जावन देना। जी, बहुत ही सुग्घर आप मन के ये गीत ह। तो मीना यादव जी, आप मन के जतेक भी गीत संगीत सुननहा दर्शक हवय, आप मन के जो संगीत प्रेमी हवय, जो आप मन के गीत संगीत ला पसंद करथे, मया दुलार देथे, ओखर मन से आप मन ह कुछ कहना चाहो, कुछ अपील करना चाहो? जम्मो संगवारी मन ला मोर प्रणाम हे, नमस्कार हे, जय जोहार हे। और सबो मन के आशीर्वाद, मया दुलार से मैं हा अतिक दूर पहुँच गे हौं। तो मैं हा चाहत हौं कि मोर आवाज़ ला आप मन पसंद करते आए हव और करते रहिहव। आगे मैं हा अउ गाना गाहूँ, अउ जो कुछ भी करहूँ, वीडियो बनाहूँ, प्रोग्राम करहूँ, वो सब में आप मन ऐसे ही मया दुलार बनाए रखो, ऐसे ही आशीर्वाद आप मन के देत रहो, यही चाहत हौं मैं हा। और साथ में मोर भैया हे मनोहर पटेल जी, इखरो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, यही चाहत हौं मैं। जी, धन्यवाद मीना यादव जी कि आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत से जुड़े हुए बात रहिस हे, आप मन ह अपन जुबानी हमर दर्शक मन के साथ में शेयर करे हो। बहुत बहुत धन्यवाद, आभार हवे आप मन ला। तो संगवारी हो, हमर साथ में रहिस हे मीना यादव जी, जो मन ह मध्य प्रदेश के रहने वाली आए और अपन जो संगीत के जो सफ़र रहिस हे, आप जम्मो के बीच में रखिन हवे। तो आप मन ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से इसी ही लोक कलाकार मन ला आप जम्मो झन के बीच में रूबरू कराते रहिथन। तो आप मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले हो, एखर से आप मन ह हमर चैनल के एक सदस्य बन जाहो, जेखर से आप मन ला ऐसी ही नवा नवा वीडियो मिलते रही, जो लोक कलाकार हवय एखर मन से जुड़े बात देखे बर मिलते रही। तो चलो फिर मिलथन कोनो नवा पहुना के साथ, तब तक के आप जम्मो झन ला जय जोहार हवय। जय जोहार संगवारी मन।